धइले सजनमा लागे बुझा झाइल बा गईनी गमनमा तो धइले सजनमा लागे बुझा झाइल बा गईनी गमनमा तो धइले सजनमा लागे बुझा झाइल बा तराते मरद के दिहल दर्द सखी सबेरे बुझाइल बा तराते मरद के दिहल दर्द सखी सबेरे बुझाइल बा रतिया में छतिया से छतिया सटवले माना कहनी केतनो बाकी रात भर खटवले रात भर खटवले रात भर खटवले रतिया में छतिया से छतिया सटवले माना कहनी केतनो बाकी रात भर खटवले खेल के उ खेला बढ़वले झमेला मोरा देह पियराइल बा खेल के उ खेला बढ़वले झमेला मोरा देह पियराइल बा तराते मरद के दिहल दर्द सखी सबेरे बुझाइल बा तराते मरद के दिहल दर्द सखी सबेरे बुझाइल बा सबेरे बुझाइल बा माजा में सजा दिहले दिल कसदीने से हो कैसे कहीं जय धामू बाबू से कहले से हो बाबू से कहले से हो बाबू से कहले से हो माजा में सजा दिहले दिल कसदीने से हो कैसे कहीं जय धामू बाबू से कहले से हो रोजे उसे जरिया पधरिया कवरिया की मन अगुताइल बा रोजे उसे जरिया पधरिया कवरिया की मन अगुताइल बा तराते मरद के दिहल दर्द सखी सबेरे बुझाइल बा तराते मरद के दिहल दर्द सखी सबेरे बुझाइल बा सरी गईनी गमनमा तो धइले सजनमा लागे बुझा झाइल बा गईनी गमनमा तो धइले सजनमा लागे बुझा झाइल बा तराते मरद के दिहल दर्द सखी सबेरे बुझाइल बा तराते मरद के दिहल दर्द सखी सबेरे बुझाइल बा लवली डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो कालीबाग बेतिया मोबाइल नंबर 88 095 65 609।